झारी तनी खोले दे सारी हईले 2000 हईले 2000 तनी खोले दे सारी नहीं जे खोलबे त लफड़ा होई भारी हईले 2000 तनी खोले दे सारी हईले 2000 हईले 2000 तनी खोले दे सारी Goswami Digital Recording Studio, Shivhar. रस भरल बा तोहरा में पोरे पोरे रे सब बतिया देखे तोहरे ही ओर रे रस भरल बा तोरा पोरे ही पोरे रे सब बतिया देखे तोहरे ही ओर रे सबके पूरा कर देला तू आसरे तोरे पकइले बा पूरा विश्वास रे संकल्प बा सबे आज होई मारा मारी हईले 2000 तनी खोले दे सारी हईले 2000 हईले 2000 तनी खोले दे सारी DJ Manish Luxor. उमा शंकर बाबा बैठले आगारी दैया के गर्मी दिहे सब झारी उमा शंकर बाबा बैठले आगारी दैया के गर्मी सब दिहे उझारी करे न छौरी तू इतना गुमान रे हम हो जमान बानी तू हो जमान रे लाइटर सोहनी दिल के चले रंगदारी हईले 2000 तनी खोले दे सारी हईले 2000 हईले 2000 तनी खोले दे सारी Goswami Digital Recording Studio, Shivhar.